वामन लक्ष्मण राठोड, इंदुन आज 13 दन वेगे, ओर निमित्तेती गंगा पूजनेरो कार्यक्रम छ। तरी से सगासेण मित्र परिवार से ठिकाणी उपस्थित वेगे छ। तरी परमेश्वरेन प्रार्थना करेर छ, ए परमेश्वरा, तार सामू एक आत्मा आयो छ, ओ आत्मान चिरकाळ शांती लाभे द, ओन पुनरपि ये मानव जन्मे मेल। वा रे वा। अतरी तार कन मागणी मागताणी अच्छा, अच्छा। चालू कार्यक्रमेन सुरुवात करेर। शाबास। कारण लांबे लांबेर भजनी मंडळ आवगी छ। वा रे वा। आपण जास्त काही बोलेवाळ कोनी। हा, थोडसेके उरकाय। थोडसेके माई उरकायर छ। हाव रे। कारण सेवालाल महाराज की जय। नरसिंह भगवान की जय। जेठालाल महाराज की जय। श्री रामराव महाराज की जय। हाक मारू सगुणा माओ आले। सेवालालेरी भरोसा माओ। जन्म देतानी दुनिया बताई। अर्जी हमारी न मर्जी छ तारी रे। करतानी बंजारा समाजेर कुलगुरु, वा, संत सेवालाल महाराज, हा, हा। ओन एक शब्देम बलाय। बलातानी, हा, चालू कार्यक्रमेन सुरुवात करेर छ महाराज। हा, बने। करण भजन कच। वा, वा। चाल, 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 मार सेवार जेता। वा भाई वा। ए भक्ती दिनी छ माता रे तार हातेम सता। हा भाई बोल। बापू याचो मार्ग उतारे। चाल, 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 मार सेवार जेता। ए भक्ती दिनी छ माता रे तार हातेम सता। बापू याचो मार्ग उतारे। ए चाल, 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 मार सेवार जेता। भक्ती दिनी छ माता रे तार हातेम सता। बापू याचो मार्ग उतारे। ए सेवालाल याडी दिनी भक्ती। बोल। सारी विश्व तारे कनेती। बोल परसया दे माता रे तार हातेम सता। भक्ती दिनी छ माता रे तार हातेम सता। याचो मार्ग उतारे। भजन कच। हा। चाल, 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 मार सेवार जेता। वा, वा। भक्ती दिनी छ माता रे तार हातेम सता। शाबास। बापू याचो मार्ग उतारे। वा, वा। करण ए सेवा भया, तार हातेम सारी विश्वेर सत्ता छ। सरे छ। सेन। हा, हा। आची वाटे वता, वा। सेन आचे मार्ग लगा। शाबास। करतानी, हा। पुन्हा विनंती करेता, विनंती। चाल, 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 मार सेवार देता। भक्ती दिनी जमाता रे, तारा हाते मसेता। बाप आचो मार्ग होता। ए, सारी गोर भज करतो रे। भूली चुकी माफ कर सेन। भाई वा। सेवा मा हुबो जुसो तारे। होटो मेला दा सेवालालेन। हा भाई रे। गौवा तारी दारी कसाबेन। बोल, बोल, बोल। लागी गौवा माता रे। सेवालालेन याडी भक्ती दे नाकी। शाबास, शाबास। सारी विश्वेम ओर नाम कर नाकी। किदी, किदी। करतानी महाराज। हा, हा। ओ सेवालाल महाराज, वा, वा। जर आपणे समाजेम जर ना आये तो, हा। तो आज, वा, आपणो समाज कतीतरी भटकतो रेवाळ महाराज। हा, हा। कारण, हा, सारी गोर भजच भाया, वा। सारी गोर माटी तोन भजच। भजच। का भजच? कसे ना? कारण की बंजारा समाजेर कुलदैवत छ। हा बा। बंजारा समाजेर काशी जर केलाग, वा, वा, वा। तो पोहरादेवी महाराज, हा बा। ओतरी जागा, वा, फक्त आपणे समाजेन मातो टेकेन छ। हा बा। कारण ओन बलाय शिवाय आपणो गोरमाटी समाजेर कोणसो कार्य सिद्धीन जायनी। वा, वा। कारण, हा, होटो मेला दा सेवालालेन। हा भाई बोल। हा, हा, हा। गौवा तारी दारी कसाबेन। भाई बोल। लागी गौवा माता रे। सेवा देता। भक्ती दिनी ए, भोळो बालक तोन कर विनंती। घणी कठोर बापू तारी भक्ती। भोळो मांडूच सोतारे। सेवा देता। भक्ती दिनी जमाता रे, तार हाते मसेता। आचो मार्ग होता। ए, भोळो बालक तोन करू विनंती। घणी कठोर बापू तारी भक्ती। भोळो मांडूच सोतारे। सेवा देता। भक्ती दिनी जमाता रे, तार हाते मसेता। आचो मार्ग होता। हा। ए सेवा भाया, वा, वा। तार चरणेम, वा, एक खोळो मांडू छू, हा, वा। की हमार पदरेम काईतरी आचो ध। अद, अद, अद। करतानी, हा, पण हम हाक मारे दा हाक। अरे। आपणो समाज, वा, वा। कत बेठो तो, करणे के भजनेम केरत। वा, वा। धाडी खोळा मांडन बेठे पाल हमारो। चले। कुण रखवाळो। हा भाई बोल। धाडी खोळा मांडन बेठे पाल हमारो। हा। कुण रखवाळो। ए, धाडी खोळा मांडन बेठे पाल हमारो। कुण रखवाळो। मांडन बेठे पाल हमारो। ए कुण रखवाळो। काई छ भया? ए मोतीवाला। ए समाजेरो कोईतरी रखवाली वेवाळो छ। हा, हा। कोईतरी वेन जावो छ। शाबास। आज ओसे मनक्यार गरज छ महाराज। गरज छ। कारण, हा, श्री जगदंबा देवी हमारी। अरे वा। सारी विश्वेप नजर छ ओरी। अरे बापू छ। सेरी चाल वळखन बेटी छ। हाव नी। कुण कत कत काई करो छ। हा, ओरे हातेम छ, ऊ देखरी से बापू। ओरे हातेम छ। खरे छ। खुदा की लाठी आवाज नहीं देती। हाँ, कहाँ लगती मालूम नहीं होती। लकडी लागच ओर। हा, मालम येनी बापू। पण मालम येनी, आवाज तो देनी। हा, हा। लागे बिना रेनी। रेनी रे। कारण झाडी खोरा बांधन बेटे पाल हमारो। खोरा बांधन बेटे पाल हमारो। सेवा भाई हमारो निराकारी ब्रह्मचारी। सारी दुनिया री हातेम ओरे दोरी, हातेम ओरे दोरी। अभिमानी न कर हाल हाल हमारो रखवाला। बांधन बेटे पाल हमारो। हे ईश्वर बापू रे काढ मेलो ध्यान, रे काढ मेलो ध्यान। वा, वा। वा, वा, माई तप मनन, तप मनन। भगतेन कीदो लाल बाल हमारो। बांधन बेटे पाल हमारो। नायक देवा गोरू मयायो, गोरू मयायो। अरे नभिया बाजू फेकायो, बाजू फेकायो। बोल। मी तो मारा गे ते कंगाल हमारो कुळविया रखवाला। खोरा बांधन बेटे पाल हमारो। कुळविया रखवाला। ए साधु संतेर देखो उपकार, देखो उपकार। वा, वा, बोल, बोल। ए सारी वठा मेले भूमीरो भार। भमियारो कीदो प्रतिपाल हमारो कुळविया रखवाला। बांधन बेटे पाल हमारो। ए कुळविया रखवाला। महाराज, असो एक जीवन छ की एरो भरोसो छेनी। हा। करतानी। अरे। मनक्या एक धुड़ेन एक काचेरो बुडबुडा छ महाराज। अरे छ। कना फुट जाय। हा, गॅरंटी छेनी। गॅरंटी छेनी। छेनी बापू। गॅरंटी देतोय नी। हा, हा। कारण एक भजनेम केर छ। वा। छेनी भरोसो, छेनी भरोसो, भरोसो कुणीरो। जीवडा पामरो गरो, छेनी भरोसो, छेनी भरोसो, छेनी भरोसो, भरोसो कुणीरो, जीवडा पामरो गरी। छेनी भरोसो, छेनी भरोसो, भरोसो कुणीरो, जीवडा पामरो गरीरो, छेनी भरोसो, छेनी भरोसो, छेनी भरोसो, भरोसो कुणीरो, जीवडा पामरो गरी। ए, जन्म भर केरो मारो मारो। ए, बाबा। ए महिषो छेनी दुसरेरो। पान धन कमायो पीढीरो। जीवडा पामरो गरीरो। छेनी भरोसो, छेनी भरोसो, छेनी भरोसो, भरोसो कुणीरो। जीवडा पामरो गरी। भजन कसं? छेनी भरोसो, छेनी। छेनी भरोसो, भरोसो कुणीरो जीवडा। वा। पामणो घडी आरो री रा। महाराज, हा। ए जीवडारो वा, वा। भरोसो छेनी। ठीक। एक पामणो घडीरो छ। हा बा। जसो आयो तो वा। वसो जायेवाळो छ। हा बा नी। कारण जन्म भर केरो मारो मारो। वा, वा, वा। एम हिसो छेनी दुसरेरो। छेनी, छेनी। कारण कतराई जरी धनवाडी कमाय महाराज, हा, हा। एक दन सोबत काई आयेवाळो छेनी। आहे नी। कारण ये भजने बद्दल शेषराव लक्ष्मण राठोड, विलास लक्ष्मण राठोड, शिवाजी लक्ष्मण राठोड आणि संदीप वामन राठोड, ये मार मामार तीन भाई आणि एक छोरा, इंदूर शहरे सामती 51 51 रुपयारो बहुमान। चालू कार्यक्रम सुरुवात। कारण छेनी भरोसो, छेनी भरोसो, भरोसो कुणीरो जीवडा, पामणो घडीरो छेनी भरोसो, छेनी भरोसो, छेनी भरोसो, भरोसो कुणीरो जीवडा, पामणो घडी रो मेरा। ए धन संपत्ती माई भुलाने। बोल, बोल। मरणेरी छेनी आठवण। बोला। भारी थाट छ सासू बोडीरो जीवडा, पामणो घडीरो छेनी भरोसो, छेनी भरोसो, छेनी भरोसो, भरोसो कुणीरो जीवडा, पामणो घडी रो। ए काळ वाट देख घडी घडी। बोल। कत छ तारी लारेरी पिढी। अरे पठ्ठे बोल। भारी आनंद वाट र साडीरो जीवडा, पामणो घडीरो छेनी भरोसो, छेनी भरोसो, भरोसो, भरोसो कुणीरो जीवडा, पामणो घडी रो। महाराज, मनक्या जन्मेन आवगो, धन संपत्ती माई भुलन। वा, वा। मरणेरी पण आठवण छेनी मनक्यान। छेनी रे, छेनी। की एक दन म मरेवाळो छु। हव। ई आठवण छे, ऊ मनक्या भुलन चलेगो। चलेगो बापू। पण महाराज, हा। सारी थाट छे संसारे माई। अरे वा। कारण, हा। काळ वाट देख घडी घडी। शाबास। कत छ तारी लारेरी पिढी। हव रे। कारण, हा। भारी आनंद वाट छ चाडीरो। हा, जीवडा पामणो घडीरो। जीवडा पामणो घडीरो छ। हा, देख नी। कतराई कमाय, हा। काई किदे तरी सोबत आयेवाळो छे महाराज। छेनी रे, छेनी। कारण, हा। आयुष्येर पुरे वेगे दन। बोल, बोल। यम आयो पामणो बणन। वा भाई वा। विचार किदो रे जोडीरो। जीवडा पामणो घडीरो छेनी भरोसो, छेनी भरोसो, छेनी भरोसो, भरोसो कुणीरो जीवडा, पामणो घडी ए आयुष्येर पुरे वेगे दन। वा, वा। आयो पामणो बणन। कोनी विचार किदो जोडीरो जीवडा। पामणो घडीरो छेनी भरोसो, छेनी भरोसो, छेनी भरोसो, भरोसो कुणीरो जीवडा। पामणो घडी नेरा। ओ, कारण आयुष्येर पुरे वेगे दन। वा, वा। जताई मनक्यारो आयुष्य संपेनी। हा। ओते ताणी ओन यम महाराज ले जायनी। ले जायनी बापू। यम काई केरी घरेरो पामणो थोडी छ। हा, पण सगासेण थोडी छ। सगासेण थोडी छ। छेनी रे। की एकांद दन थांब बापू, म सवार आवचू, मार छोरीर वाया रेगो, हा, करन के ना। छेनी, छेनी, केरी सांभळे नकामो छेनी। हा, हा। जना तार दनेर भरती वे जाय। हा, ओदन ओन केर काम पडेनी। ओदन ओन केर काम पडेनी, ओदन बराबर दोर तोडच। शाबास। कारण, ओ। जसो जे रे करमेरो लेखो। बोल, बोल। तो भोगे बिना कोनी चुको। भाई वा। केरो पार बतायानी रो जीवडा, पामणो घडीरो छेनी भरोसो, छेनी भरोसो, छेनी भरोसो, भरोसो कुणीरो जीवडा, पामणो घडी नेरा। बकळत भजनी मंडळ आवगी छ, मन वाटत आपलो कार्यक्रम थांब देणो। हा। याजो, याजो भाया पोराती, याजो रे मारो भाया, भायो बरमो तारे, वाजारो रे गातारे, पोरा छोडेन वेळा कतरीकी लागा रे भायो भाया, भायो बरमो तारे, वाजारो रे गातारे। दिल्याबद्दल रंगनाथ प्रताप जाधव, राहणार जलालदाबा, ए भाऊ सामती 21 रुपयारो बहुमान। चालू कार्यक्रम सुरुवात। सेवालाल महाराज की जय। विश्वास भगवान की जय।